स्वर्ग सिधाई अजर अमर आत्मा की। प्रेम से बोलिए सभी सजन गौ माता की। अनंत श्री रामदास जी महाराज की। श्री देवरी धाम की। श्री भूरिया बाबा की। सतगुरु बिना कोई नहीं तेरा अंत समय के माई। अरे मन सतगुरु कर मेरा भाई। ये महात्मा लोग समझावे, संसार को जीतना है तो गुरु करो, अरे मुकदमा जीतना तो वकील करो। आप समझावे, जब महाकष्ट पड़ेगो तेरा में कोई नहीं आडो आई। 4-5 हजार घड़ी काटण वाला घणा ही मिल जाएगा, पर 8-10 लाख रुपये उघाड़ी से जो कौन देवा है? तो महात्मा समझावे, यदि आपके पास में खरी कमाई है, लाटो आपरो चोखो हो, तो आप मंडी में जार बोली लगवा सको। अब मूंगी अपणे दाल जोगा विया ना पावे, नहीं साहब, मैं तो 7100 में बेचूं। बेच कुण है? मंडी में मूंग तो थारा दाल जोगा विया। कि महापुरुष समझावे कि टोटायला ने बोरो बणाए टाणो हुदारणो चावे तो टाणो बिगड़ी। टाणो वो ही हुदरे है, जिण टाणा में आपणे कने की जमाबंदी करियोड़ी है। बैंक में खातो है तो हाथ ठोकर आपां स्लिप मांग सकां, मारो स्टेटमेंट दे। अब बैंक में खातो ही नहीं है, और मैनेजर घणो ही आपणो खासम खास है, तो स्लिप दे ही कुण की, क्योंकि आपणो खातो कोनी। जब महाकष्ट पड़ेगो तेरा में कोई नहीं आडो आई, अर मात पिता तेरा कुटुंब कबीला सगळा ही मुंडा। ठीक आज 11 दिन पहली पटवारी जी अपने बीच में हा, लेकिन आज नहीं, नहीं रो भी बहुत बड़ो कारण, क्योंकि उगिया जका ने आंकणो पड़े, फूलियो जका ने कुमळावणो पड़े, चुणियो जका ने दुड़नो पड़े और जलमिया जका ने मरना पड़े। निश्चित बात है। महात्मा लोग समझावे भाई, जन्म मरण लाभ हान, सुख दुख रात दिन टोटा नफा, यश अपजस सब विधि का विधान बण्या है। और महापुरुष तो ऐ समझावे, जिण कने रामजी रे नाम रूपी धन की गांठ बांध्योड़ी है, बिने अठे भी डर कोनी, आगे भी। टिकट पूरो है तो आपां ने बावड़ी खेड़ापा में नीचे कोनी उतारे। टिकट ही कने ढंढोरा को लियोड़ो, आपां माडाणी का नहीं, मने खेड़ापे जाणो। टिकट लिया अजमेर का दिल्ली कैसे जाए, और सांभर फुलेरा बीच में टीटी पकड़े तने पकड़ना ही है। सांभर अजमेर को टिकट ना आपां दिल्ली जाणा चाहवां, क्योंकि काल रूपी टीटी एक दिन आपां ने पकड़ ले। ई वास्ते महात्मा समझावे, टिकट पूरो कटावे। गौ दान है, कबूतर दान है, ब्राह्मण दान, कन्या दान, संतों की सेवा, माता पिता की सेवा, और जेड़ो वे जेड़ो अपार मुखारबिंद राम जी को। कई लोग अठे बैठा जका घणा जणा रे मन में है, बाबूजी कांई करां, राम राम कांई करां, एक दिन मूंग बाढां। राम राम कणा करां, मूंग बाढां। तो महात्मा समझायो, मूंग बाढो, दांतड़ो तो मुंडा में पकड़्योड़ो कोनी। ये मिराज में थूक दो और बारे राम जी रो नाम करो, पर जड्डियो कणा खावां। हाँ, महात्मा समझायो है, गिंदवाड़ो खावणा पण टाइम मिल जाए, पण राम राम करना टाइम नहीं मिले। महात्मा भजन में समझाया भाई, क्योंकि सज्जनों कोई कनूं 10 रुपया लेवां उधार में, 1 तारीख को कॉल करां, बा तारीख जे 2 निकल गई है, तो उण आदमी री हामी छाती क्यों नहीं जाइए? आपां दामा और दीना दोनां रा चोर हुआ। दामा रा चोर तो विया ही विया, 10 रुपया पाछा कोनी दिया, प्लस 1 तारीख और ऊपर निकल गई, बा घड़ी चेंज कर दां आपां। महात्मा समझावे, भगवान कनो तू बदन जको मालिक ईं संसार में भेज्या, कांई जार बीने केवेला के मैं थारो नाम लेर आयो, कांई जार बीने केवेला के इतनी जमाबंदी कराई। जे पूछ लियो कि सेवा करी, बोले हाँ, करी करी, शरीर की घणी सेवा करी, चोखा पेरिया, चोखा अतर तेल फुलेल लगाया। और बोले, कठी गायां रो दान करियो? बोले, बाबूजी, गौदान तो को करियो, रात रा होटल है तो घणो ही नाटो लारे बैठ ले लियोड़ो है। थे डांडा री कांकड़ में घाल घाल आवतो, मैंने 47 क्रॉस करावतो। महात्मा समझाया कबीर साहब। अरे ओ संसारी, ए भरम जळ भरियो, ओ संसारी, अरे माया जळ भरियो, ए जी नाव चले न कोई ढूंढो रे, भजन बिना कठे बतासी मुंडो। श्री रामदास जी महाराज की। प्रेम से बोलिए सभी सजन गौ माता। बहुत धन्यवाद। गौ माता रे दान वास्ते 500 रुपया बालाराम जी बड़ियार बावंडा, 100 रुपया रामदेव जी फड़ोदा दूंदियाड़ी, 100 रुपया पप्पूराम जी जादड़ा शिणोद, 100 रुपया कानाराम जी बेणीवाल चिमरानी, 100 रुपया दयाल जी बड़ियार बावंडा, 100 रुपया परसराम जी बड़ियार बावंडा, 100 रुपया पूनाराम जी बड़ियार बावंडा, 100 रुपया भंवर जी बड़ियार बावंडा, 100 रुपया आसाराम जी भाकल बावंडा, 100 रुपया बाबू जी सैन, 100 रुपया भंवर जी बड़ियार बावंडा, 100 रुपया लिछमण दास जी वैष्णव, 50 रुपया रामपाल जी प्रजापत, 100 रुपया कालू सिंह जी रावणा राजपूत, 100 रुपया सुखवीर सिंह जी राजपुरोहित, 200 रुपया परसराम जी चैन जी चौकीदार गच्छीपुरा, 100 रुपया दिलाराम जी, 50 रुपया ओमाराम जी चौकीदार, 100 रुपया मंछाराम जी गोदारा गच्छीपुरा। बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपया श्याम जी काठेड़, कृष्णाराम जी गहलोत का 100 रुपया, 500 रुपया भूराराम जी बेड़ा, 100 रुपया गुलाब सिंह जी, 100 रुपया सोहन जी देवड़ा, 100 रुपया अर्जुन जी खोजा, परबत सिंह जी लवारी 100 रुपया, 100 रुपया नत्थू सिंह जी जेतमाल, जेतू सिंह जी सोनीगरा 100 रुपया, 100 रुपया पूसाराम जी भाटी। अरे अबकाळ दे दीजिए ना, अबकाळ। हर किसी रेल निकले। बैठ जाओ, बैठ जाओ। अरे बैठ जाओ। बैठ जाओ, बैठ जाओ। अब गिरे नहीं ना, ले लो, किसी रेल निकले, बैठ जाओ। क्या खाली पइया बोलण खातिर लिख्योड़ा हो? तो ये खोटी भी आओ। देवो तो लाख आठ देवो तो म्हारी हो जरूरत पड़े, 50 रुपया में म्हारी डिस्टर्ब करो। साला 50 रुपया में क्यों, बस गौशाला बैठो ही है। ये टाइम पास करना, फॉर्मेलिटी मत करो जाकर। आया हो तो 4-5 घंटा में सांस थोड़ा नहीं। बैठ जाओ, बैठ जाओ। सब रहने लो। अब रात रा मन गंगा रा जाल को लड़े। बैठ जाओ, बैठ जाओ। हाँ, ले। मंगला जी, पुष्पा जी रा 100 रुपया। अरे दमो ले, अभी जीव तो लगेला। बाबूजी उड़ता ही रुक गया। अरे खेड़ा को गाड़ी आई गई। महात्मा लोग कह्यो, मिनखां तणो मिनखपणो, मिनखां तणा सुगाल। अरे जिन मिनखां री घणी जरूरत है, बा मिनखां रा पड़े होळे होळे। घरां कई धणिया बिना धन। हाँ। आज बड़ो पछतावो आ रियो उण जीव आत्मा रो, म्हारे भी एक बार हताई जोड़ी मानो। हाँ, ये चीज है। लेकिन फिर भी आप लोगों को बहुत बहुत स्नेह प्रेम ही परिवार के साथ है। ओ संसार अथंग जल भरियो, जिमें नाव चले कोई डूंडो, भजन बिना कटे बतासी मुंडो। महात्मा लोग समझावे, काया माया पावणी और कन्या अगर होय, अरे राख्योड़ी नहीं रेवे, ऊंट चले पथ। काया है, माया है, सब पावणी रूपी है। मैं ज्यादा हथाई हुआ तो माइक एक बार पकड़ा। मैं कोई इमरजेंसी हुआ तो। बातां करने वाली टेम काट दी पहला रे। समय चूकगा मोटिया ना। फोटो खाली बेगो। जैसे चूड़ी काच की, जैसे चूड़ी काच की वैसे नर की देह। जतन कर्या जड़ जावसी हरि भज लावो लेह। ऊग्या सोई आथवे, फूले सो कुमळा। चुणिया देवल गिर पड़े, जन्म्या सो मर जा। महात्मा केवे भाई, अरे भाई, तीन गुणा री दाता। घसीदाई आत्मा की। प्रेम से बोलिए सभी सज्जन गौ माता की, श्री बस्ती नगर की, धरती मात की, संत श्री तुलसीदास जी महाराज की। 100 रुपया रामचंद्र जी बेड़ा कांठो थी, 100 रुपया भंवरलाल जी बेड़ा कांठो थी, 100 रुपया कानाराम जी बेड़ा कांठो थी, 100 रुपया करण सिंह जी, जीतू जी, 100 रुपया पुरखाराम जी, 100 रुपया कृष्णाराम जी बेड़ा, 200 रुपया मंछाराम जी बेड़ा, 100 रुपया बक्साराम जी बेड़ा, 100 रुपया महेंद्र जी देवड़ा, 100 रुपया घेवर जी बेड़ा, 100 रुपया गुमान जी बेड़ा, 100 रुपया बंशीराम जी राव, 100 रुपया मोतीराम जी राव, 100 रुपया गिरधार जी राव, 100 रुपया सुखदेव जी राव, 100 रुपया सोम जी राव, 100 रुपया हरदेवराम जी बेड़ा, 500 रुपया पूसाराम जी बेड़ा, 500 रुपया जीवनराम जी सेंगवा सुरपुरा, 100 रुपया कैलाश जी गिरधार जी डोगियाल, 1100 रुपया स्वरूप जी खोजा लवारी, 100 रुपया घेवर जी गहलोत, 100 रुपया रूपाराम जी गहलोत लवारी, 50 रुपया डूंगरराम जी टाक लवारी, 100 रुपया चेतनराम जी कदाव, 100 रुपया हरिराम जी कदाव, 100 रुपया नैनाराम जी हरिराम जी कदाव, 100 रुपया कचराराम जी बेड़ा, 500 रुपया जगराम जी बेड़ा, 100 रुपया महादेव जी कदाव संत, 100 रुपया भंवर जी देवड़ा, 100 रुपया जगराम जी लामरोड, 100 रुपया अर्जन जी सियाल असंडा, 100 रुपया गेंद सिंह जी लवारी, 100 रुपया सुमेर सिंह जी लवारी। 500 रुपया प्रकाश जी, सरपंच साहब बासनी हरि सिंह, 500 रुपया प्रकाश जी ग्वाला कुकड़दा, 500 रुपया राजू जी कुड़िया कुकड़दा, 100 रुपया सुभाष जी कुकड़दा, 100 रुपया सुनील जी कुकड़दा, 100 रुपया कृष्णाराम जी बेड़ा, 100 रुपया प्रकाश जी देवासी, 100 रुपया वीर तेजा जी स्कूल, 100 रुपया गिरधर जी डोगियाल, 100 रुपया भंवर जी बेड़ा, 100 रुपया रामशाह खदाव, 100 रुपया हरदेव जी डोगियाल, 1100 रुपया भागीरथ जी बेड़ा, सर्वश्री जिपाराम जी बेड़ा, 100 रुपया महेंद्र जी जलियावड़ा, 50 रुपया ओम सिंह जी रावणा राजपूत, 100 रुपया बलदेव जी चौकीदार, 100 रुपया नैन जी गोदारा, 100 रुपया राम भरोसे, 100 रुपया गणपति देवासी, 100 रुपया उगराराम जी बासनी हरि सिंह, 50 रुपया नाथूराम जी लवार, 100 रुपया अर्जुनदास जी वैष्णव, 100 रुपया कुंभादास जी वैष्णव, 100 रुपया कचराराम जी खदाव, 100 रुपया मदन जी खदाव, 100 रुपया हनुमान जी खदाव, 100 रुपया रामदेव जी खदाव, 100 रुपया पप्पूराम जी सुतार, 100 रुपया गणपत सिंह जी चौहान, 100 रुपया अणदू सिंह जी रावणा राजपूत, 50 रुपया पूर्ण प्रकाश जी गोदारा, 50 रुपया शिवदान जी मेघवाल, 50 रुपया सहीराम जी चौकीदार, 100 रुपया नरसिंह जी भटेरा, 50 रुपया पासाराम जी भटेरा, 100 रुपया सियाराम जी देवराया, 50 रुपया रामेश्वर जी देवराया, 100 रुपया धन सिंह जी गहलोत, 100 रुपया बाबू जी भाटी, 100 रुपया मांगीलाल जी दुखिस्ता। हो गया सब? ठीक है। निकल जाओ। यहाँ रात पड़ी है यार, बोला चाली वाळो काम राखो ही मती। आया तो है कर जाओ। तो कड़ा में धान नाख्यो ना, दिन झगड़ा में रात जाओ। यो आपणे रात रा कठी जाणो बोला। सरकार कहने और जाकर गेवड़ी वेला, आपां तो फ्री है। हाँ, सुबह 7 बजे जाते आते ही हम बाबू जी कठे को जाओ। आओ जाते हो। बाबू जी म्हारे बहुत अजीज प्रेमी है। बाबू जी की कृपा हूँ आज इन मुकाम तक हासिल किया। बहुत निर्मल मूर्ति श्री राम जी बाबू जी। इन आंगणा में हे सखी कई नर खेलण आया, कई तो खेलिया र कई खेलसी, कई नर खेल। संसार है, क्योंकि कोई चला गया, कोई जावे, कोई कटड़ी पार सिधावे, कोई खड़ा तैयार अकेला। जग चला चली का खेला, जग में दो दिना का संसार है, सागर है। इमें जका ने नाव चलाणी सीख गया ना, वे पार भी है, बाकी हर एक पार भी है। तो महात्मा समझावे नाव चलावण को मार्ग महापुरुष बताया करे, केवट है, यही ज नाव ने पार कर सके। अब आपणे कने घणो ही लाइसेंस हैवी है, सुपारसू बणायोड़ो है, पण साइकिल आपणे चलाणी आवे कोनी। ए ठेको ले लियो पीळी प्लेट को, नहीं सा, मैं तो नेशनल हाईवे माथे चलावण वाळो काम करां। खलासी गाड़ियां पार को वे, पार करण वाळा तो महापुरुष ही है। महात्मा लोग समझावे, हरि में संत, संतां में हरि, हरि संतां में अंतर नाहीं, वही दिन लेखा में। महापुरुष है तो भगवान है। तो महापुरुष ही घाटा ने ए संत ही पार करया करे। क्योंकि महात्मा समझावे, तीन गुणा की झोपड़ी या निस दिन झूठी। शरीर माथे बतायो तीन गुण, रजोगुण, तमोगुण, सतोगुण। तीन गुणां री झोपड़ी, तीन गुण और पांच तत्व आपणो पूतळो बण्योड़ो है, जिमें 72,000 नाड़ियां मरियोड़ी है। 21,600 सांस है। थोड़ो हथाई वाळो मामलो कम राखजो ना। बिल्कुल प्लीज, थाने हाथ जोड़ के निवेदन है कि टेम की 12:30 ऊपर वेगो है। हाँ। ई जागरण में कोई निकमी हथाई नी करेला। हाँ, थाने गौशाला में रुपया देणा है तो 40-50 में माथा मत करो, देणा तो 10 एक हजार देवो, चार-पांच गायां रो पूजा पावे 12 महीना। अच्छा, आज वो अड़ने। हाँ। मारो तो काम नी हो, गायां रो ही है, मारो चैलेंज करिए मत ना। हाँ। साल में 1 करोड़ रुपया जब तक भेळा नी करे तो होम निकलना नींद खोल लिया करा, सब थाने सबने ध्यान वेला। इन साल में 2020 में मारो टारगेट कियो 2.25 करोड़। 2.25 करोड़, एक महीना को टारगेट है 1.25 करोड़। हाँ। म्हांकाणो तो काम छोड़ी दियो, मन लागे थे राजस्थान में बारे का हो। हाँ, एमपी को जन थाने ठा कोनी ना, मूर्ति कोण है। हूँ तो घणो गाड़ी रो खलासी, पण काम थोड़ो आउटो करियो। जका राजस्थान का जका सबा ध्यान है, वो टाबर खाली गायां वास्ते ही जोड़ा है, सिर्फ गायों के लिए जिंदा हूँ। और बाबूजी महाराज रो आशीर्वाद है। तो महात्मा समझावे, तीन गुणां की झोपड़ी निस दिन झूठी, नैण हमारा यूं झरे जैसे गागर फूटी। संसार में शरीर है, यो गुमेज करिया बैठा कि जीवतो रियो तियां कर देवो, जीवतो रियो तियां कर देवो। साहब, एक पल को भी भरोसो, खबर नहीं एक पल की बातां करां। मनवा पथड़ा दूर आडी पड़ी रात, नहीं जाणे क्या होवसी उगते। अब मैं जोधपुर थारे बीच में आई तो गा, लेकिन जोधपुर पाछो जाणो मारे भी हारे। एक पलक भी पाउंडो आगे देणो मारे हारे कोनी, ये कोई गारंटी नहीं है। शरीर को कोई भरोसो नहीं है, एक पल की भी गारंटी नहीं। इस वास्ते महात्मा तो समझावे, आया हो कबीर कमाई आपणी कदी न निर्फल जाय, 100 कोसां पीछे धरो तो मिले अगाड़ी। आया हो तो कुछ करके जाओ। महात्मा समझावे, आवो नी पांच सहेलियां, सींवदो नी मारा चोला, मैं हूँ ज्ञान गरीबणी, मेरा साहेब है भोला। आय उतार्या बिकमी भोम में, संगी पिछताया, तुम संगियां थारे घरे चालो, मैं तो भया पराया। वो संसार एक स्वार्थ रो नातो है। आज बेड़ा साहब आपणे बीच में नहीं है, ना पागड़ा ही का आपणा, आपणा। हाँ, क्योंकि बांरो एक तो सनेह जुड़ियो काळजो। सज्जनो दुनिया में जावे तो घणा ही है, कई यार तो आपणे नाम भी याद कोनी, लेकिन ए शख्स तो इस संसार में इसी कमाई करन गया। जीवतो गया ही गया, फूल तो जड़्यो ही जड़्यो, लेकिन वासना अमर कर गया, वासना। हंसा निकल गया काया से, पीछे पड़ी गई तस्वीर, आज इस तस्वीर में ऐसी वासना झलक रही है। आया परवाना अमर लोक रा के रेवण नहीं देला, काजी नवदसा री गिणती संतां सही कर लेना। महात्मा और समझावे रे भाई। महात्मा संसार ने बिल्कुल झूठो बतायो है। जो आपणे सामी दिखे तो वो सब झूठ है, साचो कांई है जो नजर नहीं आवे। जिसका तू विश्वास करता वो चीज तेरी नहीं, और जो चीज हकीकत में तेरी है उसका तुझे यकीन तक नहीं। अब मंदिर में जावां, हाथ जोड़ां, या तो ही हाथ जोड़िया पछे मन में होचां भलो वेला कि नहीं वेला। जणे कने और फाड़ मंदिर में अने 100 रुपया री मिठाई चढ़ावां, जणे उन्हें 50 रुपया री बोलां, बाबूजी, थाऊं भलो नहीं वे तो थाने कह दूं, बड़ो बड़ो काम है। क्योंकि आदमी रे घट में विश्वास नहीं है। हाँ, विश्वास नहीं है, एक खेत में दो धान बावां। इमें साता नहीं तो कांई इरा भाव हगरा आई गया, कांई गंवार 40,000 रुपया कुंटल की प्रो तो महात्मा कहना है। ओ घाटो महात्मा साहिब कबीरदास जी महाराज समझावे। अरे चेत सके तो, अरे चेती बावळा, चेती सके तो, अरे चेती बावळा, अरे घंटी रे लारली बाजी रे जीवड़ा, अरे जुग सपना री बाजी। ए जी। ए। सपना में बांझड़ी पुत्र चायो, मंगल गायो राजी। सपना में बांझड़ी पुत्र चायो, मंगल गायो राजी। जाग पड़ी रे जद पैली बूटी, जाग पड़ी जद पैली बूटी, रोवण लागा माजी मनवा, जुग सपना री माजी। चेत सके तो चेती बावळा, चेत सके तो चेती बावळा, कंठी लाडली बाजी मनवा, जुग सपना री बाजी। ए सपना में रंक राजा बण बैठो, कर घोड़ा कर ताजी। हाँ, सपना में रंक राजा बण बैठो, कर घोड़ा कर ताजी। भोजन थाली 32 16, 32 भोजन थाली 16, बाजी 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 मनवा, जुग सपना री बाजी। चेत सके तो चेत अभागी, चेत सके तो चेत बावळा, कंठी रे लाडली बाजी रे मनवा, जुग सपना री बाजी। वेद पुराण भागवत गीता, आखा पंडित काजी। एड़ा एड़ा भूपी धरती में मिलगा, एड़ा भूपी धरती में मिलगा। ओ राजा लखपति राजी रे मनवा, जुग सपना री बाजी। समझ में सीप, ए सीप में मोती, जुग सपना री बाजी। ए कबीर सा, सुणो भाई संता, ए हरि भजे सो राजी, हरि भजे सो राजी मनवा, जुग सपना री बाजी। बोलो श्री माता पिता गुरुदेव की, स्वर्ग सिधारी आत्मा की। प्रेम से बोलिए सभी सजन गौ माता की जय हो। बड़ी राम सभा की जय। 100 रुपया भंवर जी बेड़ा, 100 रुपया भंवर जी सौ, 100 रुपया बाबूजी बेड़ा, 100 रुपया रामकुमार जी कुकड़दा, 500 रुपया रतन सिंह जी, रामपाल सिंह जी, बेड़ीवाड़ गांव नागड़ी, 100 रुपया हनुमान राम जी, चूनाराम जी बेड़ा, 100 रुपया दुर्गा राम जी रड़िया, चटाड़िया। 50 रुपया रामदेव जी चौकीदार, 100 रुपया उम्मेद राम जी बेड़ा, 100 रुपया मंगलाराम जी 100 वासंडा, 100 रुपया महेंद्र जी सरगरा, 100 रुपया हनुमान जी भड़नंगा गोपालगढ़, 100 रुपया आनंद सिंह जी चौहान, 100 रुपया विश्वास सिंह जी रावणा राजपूत, 500 रुपया दावराराम जी बेड़ा, 100 रुपया सोहन सिंह जी रावणा राजपूत, 100 रुपया बाबूराम जी मांगू जी खदाव, 100 रुपया हप्पाराम जी देवासी सोनाराम जी, 100 रुपया ओमाराम जी जाखड़ आसोप। बहुत बहुत धन्यवाद सभी गौ भक्तां ने। महात्मा लोग समझावे, दादू दुनिया बावळी, सोच करे नर गैली, और देवे जका ने राम जी पाछा देवे दिन उगा सूं पहली। देत को हरि देत कहे सुदामा दास, ना देत को क्या देत फेरा फिर 50, देत को हरि देत मार मार के हेला, अरे नहीं देवे जका ने क्या देवे, भली फेरिया देवो कति गेला। महात्मा समझावे दिया जका ने भगवान, क्योंकि सती द्रौपदी एक हाथ चीर फाड़ दियो, भगवान लाखों मीटर भरी सभा में चीर बढ़ायो, क्योंकि ब्राह्मण देवता संत महापुरुष ने आशीर्वाद दियो, जा रे बेटा, थूं बामण की लाज राखी, थारी लाज सांवरियो राखेला। धना भगत जी बीज संतां ने जीमायो, संतां रा दियोड़ा तुम्बा खेत में बाया, अर वां तुम्बा में भगवान चार भुजा रा नाथ 1.25 लाख रा मोती निपजाया। महात्मा समझावे, जुग सपना की बाजी, ये संसार एक सपना रूपी माया है। क्योंकि वो भजन में महात्मा कबीर साहब बतायो, थारी उम्र रेन ज्यूं जाए सुण ले साजनिया, ओ संसार काच की चूड़ी ज्यूं खणक खणक जड़ जाए सुण ले साजनिया, ओ संसार ओस को पाणी धूप राइयां उड़ जाए सुण ले साजनिया, अरे थारी उम्र रेन ज्यूं जाए सुण ले साजनिया। तो महात्मा कबीर साहब समझावे, सपना में बांझड़ी पुत्र जायो, मंगल गायो राजी। सपना में बांझड़ी पुत्र जायो, सपने में मन में विचार करियो, मारे पुत्र जन्म्यो। मंगल गायो राजी, और सुती सुती मंगल गावण लागी। जाग पड़ी जद भई निपूती, पछे रोवण लागी माजी। पाछी जागी कठे पुत्र, वो सपने की माया सीमित होगी। सपना में रंक राजा बण बैठो, घर घोड़ा घर तेजी, भोजन 32 थाल सोवणा, भांत भांत की भाजी। भिखारी प्लेटफार्म माथे हूतो मन में विचार करियो, मैं तो राजा बण गो, नींद में राजा बण गो। अरे मैं राजा यान को बण्यो, सपनो हो, क्योंकि सपने री माया सपने तक सीमित है। आगे कोई भाई हो, दूध रो व्यापार करतो, मन में विचार करियो, दूध रो व्यापार करूं। धीरे धीरे पछे घी रो व्यापार हरू करियो, छींका में राखतो घी, एकलो ही हो घर में, सब आगे पीछे कोई हा कोनी, हाव अकेलो, गिरदा गिरदा, हाव एकलो बैचलर। घी ऊपरे छींका में लटकाड़ो राखे, छींका रे नीचे माचो डाल्योड़ो, कोई मिनकी बिगाड़ नहीं कर देवे। अब नींद रे मांयने सपनो आयो, सपना में एड़ो सपनो आयो, एड़ो सपनो आयो। सजनो, सपना सपना रे मांयने वो मन में विचार करियो, घी ने बेचूं, सपनो आयो कि घी ने बेचूं, घी रा पैसा बांटूं, और पैसा बड़ी अच्छी घराणा में ब्याव करूं, अच्छा घराणा में ब्याव करूं, लुगाई लाऊं पढ़ी लिखी। देखो सपने री माया भी, एक रात रो वो जंजाल माया में पड़्यो। साल 2 साल हो जाए, मारे बाल बच्चा वे, हाईवे रोड माथे मकान बणाऊं, मकान के बाहर बगीचो लगाऊं, बगीचा में दो कुर्सी लगाऊं, एक माथे मैं बैठी, एक माथे मारी मेम साहब बैठी। साल 2 साल मारे बाल बच्चा हुई, बच्चो बदमाशी करी, यार बच्चो मेरी माँ ने नहीं धारी, जब मेरी माँ पकड़ मारे कने लाई। मेरी माँ पकड़ मारे कने लाई, और मैं बच्चा रे यूं हाथ बैठो, थोड़ी लात यूं फटकारो देऊं, अने बच्चो भागे अठूं बाहर निकल जाए। वो हूतो तो नींद में फटकारो दियो, छींका में घड़ो हेठो पड़ गयो। ब्याव भी बिगड़ गया और घी ढुळ गया। ये सपने की माया। एक रात में देखो कतो मंडाण करियो, कतो मंडाण बेगो गियो। ये तो माया है। आपां कता होचे बैठा, पोता मोटा हो जाए, फलाणी जगह हड़पड़ करनो और बठे यां करनो, कुछ नहीं है साहब। संसार एक माया रूपी खाण है, इनमें हजारों चल्या गया और हजारों उतर गया, लेकिन संसार में नाम मारो चलियो जका भजन करया। गृहस्थी बणे तो जनक जी महाराज जेड़ो, बैरागी बणे तो सुखदेव जी महाराज जेड़ो, ध्यान लगा ले दुरजी महाराज जेड़ो, नेम राखो तो नेमा जी महाराज जेड़ो, टेक राखो तो पेलाद जी महाराज जेड़ी, बेटा बणो तो श्रवण जी महाराज जेड़ा, माता बणो तो मैणावती जेड़ी, भाई बणो तो भरत जी महाराज जेड़ा, दासपणा करो तो हनुमान जी महाराज जेड़ा, ज्ञान करो तो गोरखनाथ जी महाराज जेड़ा, कथनी करो तो कबीरदास जी महाराज जेड़ी, दानी बणो तो मोरध्वज राजा जेड़ा, सती बणो तो अनुसया जेड़ी, सूरा बणो तो तेजाजी बाबूजी राठौड़ जेड़ा, और प्रेमा भक्ति करो तो काल वाली कर्माबाई, मेड़ताली मीराबाई महाराज जेड़ी। ये नाम कर दिया तो नाम, नाम धरती माथे अजर और अमर है साहब। अपना बडेरा की हाथ पीढ़ी में कोई नाम कोनी जाणा। चौथी पीढ़ी पर गूगल में सर्च करनो पड़े, परदादा रो कोई नाम गूगल में कौन डालिया। क्यों महात्मा लोग समझावे, यदि भजन करियो। आज साहब 11 दिन पहले अपने बीच में, लेकिन आज नहीं है, फिर भी सात पीढ़ी जीवन पीढ़ी जीवन अब याद करा, क्यों करा? करण अतरा करियोड़ा जका काम आवे, जणा आपां याद करां। साहब रो नांव कई टाइम याद नी आवेला, लेकिन आंरा करियोड़ा काम 24 घंटा पीढ़ियां याद राखेला। बेड़ा कुल परिवार में से शख्स हुए थे धरती पर। फूल तो गुलाब रा, गिया पछे वासना छोड़ जाला। यही तो होती है, धरती पर आदमी आवे क्यों वास्ते? नांव कमावणे वास्ते। आया हो तो कुछ करके जाओ। म्हारे गुरु महाराज किया करता, सदगुरु श्री उमाराम जी महाराज, कि के तो कुछ कर, नी करे तो परो मर। आया हो तो कीं करन जाओ, कई तो खुराळा करन जाओ ना, कई झूठो बोपार करन जाओ, वो बोपार भी घाटो कर दे। इण वास्ते महात्मा कहे, आगे कोई सेठ जी 100 बोरी चीणा खरीद लिया। ध्यान से सुणजो, ओ घाटो आपनो आपां ने। 100 बोरी खरीद्या चीणा, अबार दियाळी आळो टेम हो, हामी दियाळी चीणा खरीद लिया। दियाळी 15-20 दिन पहली चीणा मंडी वेगी बंद, क्यों 15 दिन री छुट्टी आया करे। सेठ विचार करियो, मंडी तो चीणा ले जा नी सकां, गोदाम रे बारे धांग दे दो। सेठ जी आपरे घरे बारला पाड़े कोई चदरा रो गोदाम हो, गोदाम बारे बोरियां री धांग लगा दी। कह्यो दियाळी बाद में मंडी खुली, अर वे चीणा ने मंडी बेच दे। 100 बोरी चीणा री धांग दियोड़ी सेठां के घर के बारला पाड़े गोदाम में। शाम रा ही दिवाळी, अब दिवाळी रा सेठां रो गांव रे बिचे घर हो। टाबरिया कोई फटाका छोड़िया, एक तिणका री उण बोरियां रे बिचे। अब चीणा री बोरियां बिचे तिणका री पड़ी ने के लागी? काई लागी? लाई लागी ने के चीणा रा विया? चीणा बळने लागा, जाम हाको वियो, लाई लागी, गांव रा टंकर लेने भाग्या, जार पाइपलाइन ऊं पाणी छिड़क्यो, यार बे बळियोड़ा चीणा माथे ज्यों पाणी जावे जो चीणा ऊपर से ऊपर भूंगड़ा पड़े। अब चीणा रा विया भूंगड़ा, 30 बोरी चीणा तो बळगा, 60 बोरी भूंगड़ा रहगा। 10 एक बोरी राखोड़ो होवेगो। 60 बोरी में लारे भूंगड़ा रिया, आला आला। सुबह रामा सामा सेठ विचार करियो, बोरी में भूंगड़ा खराब हो जाए, क्यों आलेड़ो है। थोड़ा भाड़ा में सीधा कर दां, सेठां रो भाड़ो खासो मोटो हो। भूंगड़ा करिया भाड़ा में सीधा, सुबह रामा सामा सेठ जी कुर्सी लगायोड़ा अखबार पढ़े। जद गाम में हाको वियो, के रे रात सेठां ने लाई बड़ी कौड़ लागी, चालो मोट्यारां साता पूछण आलो, आज तो वैसे ही रामा सामा है, तो सेठां री हता ही पूछी जाए, रामा सामा ही हो जाए। अब 200 आदमी सेठां रे भाड़ा में, पीळा पोतिया, धोळा धोतिया, खांधा में अंगोछा नाख्योड़ा, मूछां रे फट रख्योड़ा, नीने काढ दे। कोई लेवा आलो पाव रे डोडिया लेर गई परा। बड़गा सेठां रे भाड़ा में 200 आदमी धके भूंगड़ा हूके। अब हेंद मुंडे सेठ जी तो खुद मुंडे लागोड़ा। एक आदमी नीचे लुळियो, 200 हाथे ही नीचे लुळगा। एक आदमी 100 ग्राम री मुट्ठी पड़ी, 200 हाथे ही। तीन बोरी भूंगड़ा उठा ले एक बड़का। तीन बोरी भूंगड़ा लियोड़ा मुट्ठियां में ठोके दांत में तो बोले टन न न न न। सेठां राते नुकसान कतो वियो? सेठ कियो वियो जी तो राते वेगो पण हाल ये ही जावे है। नुकसान ढक्यो कठे? तो भूंगड़ा तो हाथा पूछण में गई परा। आज तो थे 200 आदमी आया हो, गांव में वोट पड़े 5600। जन अगलो गांव आज मने मंडी जावण की जरूरत। आ एक दिन आपणी आई गति होणी है। भजन बिना रहेगो नर पशु के समान। एक दिन यही होणा है साहब, यदि भजन नहीं किया, अंतकाल पिछतासी। अरे भजन बिना थारी सब चतुराई सब धूल में जासी, बंदा अंतकाल पिछतासी। अब माचा माथे उतारे, वहां बजावणा टूटोड़ो माचो, फाटोड़ी राली, और खेल माथे ओढ़ायोड़ो, पछे गुलबोतल टपका पड़ी। अरे के आसण वाळा बेजी आई, कांई हरदा है? हरदा है जना आप सो क्यों लटके? हरदा है जना आप कोई भादरवाळ तो है कोनी, क्यों लटके? 3 घंटा की हाल तो टपका चार पड़ी, अब हरदा वेती दिन बेगी चढ़ जाती। तो इनके माटे नहीं पूछे हरदा है, क्यों आप यूज करिया करे? हाँ, भजन करे जका री बिसरी नहीं वे, हमेशा भजन नहीं करे जका री बिसरी करे। बेटा पोता पछे टाबर बस्ती रा जका भाई रिगला करी बुढ़ापा में। इण वास्ते महात्मा के आया हो तो कुछ करके जाओ। आया संसार में, आया कबीर कमाई आपणी। निर्फल जाय, 100 कोसां पीछे धरे, मिले अगाड़ी आय। करनी करो तो आछी करो, मिनखा बुरी विचारो नाय। कसर